अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला बाबा बैजनाथ की जेसीबी से चली देव घर रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव घर रजाऊ अमी चल चल अपहर चल चल देव घर रजाऊ छाया रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया सरदा लागल बाटे सुनिए सैया जाए के देवा घर नगरी हो भोले बाबा कृपा करी है ये सैया घर जाई गोदी हमारी हो सरदा लागल बाटे सुनिए सैया जाए के देवा घर नगरी हो भोले बाबा कृपा करी है ये सैया घर जाई गोदी हमारी हो भाग जाई दुख सैया मिल जाई सुख भोले बाबा बड़े बरकत दानी रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव घर रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव घर रजाऊ अमी चल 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 अपहर देव घर रजाऊ ना जाने कहवा देवरू लेके गइल बारे बोलोरो देवघर जाए के सपना ये सैया रह जाई आधा अधूरे हो ना जाने कहवा देवरू लेके गइल बारे बोलोरो देवघर जाए के सपना ये सैया रह जाई आधा अधूरे हो कहे गुड्डू गरासी अभी पानी पवासी राइटर अनिल लगे अब समझा दी रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव घर रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव घर रजाऊ हवी सावन के लोहर अपनी गेरुआ कलर एगो बात रहू ऐसे कहतानी रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव घर रजाऊ बाटे गोरावा हमर दुखा जेसीबी से चली देव